सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर हुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जहाँ पवन सिंह के बहुत बड़ फिल्म जौना के बारे में हम बीते दिन बतौले रहनी कि उनकर फिल्म के ट्रेलर कब आवे वाला बाटे, जौन कि हम बीच सप्ताह में कहले रहनी, लेकिन ओकरा पहले ही पवन सिंह के फिल्म तबादला के ट्रेलर रिलीज कर देहल गई बाटे। जी हाँ, भोजपुरिया दर्शक लोग के जान के खुशी हुई, अभी तक जेकरा पता ना हुई ओकरा के हम बता देवे के चाहतनी कि ये तबादला के ट्रेलर रिलीज हो गई बा। और ट्रेलर रिव्यू वालों के बारे में हम अभी बता देतनी कि पवन सिंह के जौन ट्रेलर रिलीज भइल बा ओमे पहिल का गाना जौन बाटे बहुत ही जबरदस्त डुएट गावल गई बाटे पवन सिंह के माध्यम से और इंदु सोनाली के माध्यम से गाना गावल गई बा, जौन बहुत ही कर्णप्रिय बा। और फिल्म में ई दिखाई दे रहा बा ट्रेलर के माध्यम से कि फिल्म में जबरदस्त तरीका से एक्शन भइल बाटे और हिंदी शब्द के प्रयोग बहुत ज़्यादा नजर आ रहा बा करत पवन सिंह। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि पवन सिंह एक्शन से भरपूर फिल्म में बहुत ही जबरदस्त एक्टिंग करत नजर आ रहा बना, जौना के रुआ लोग सब बढ़िया से देख सकतनी। और ट्रेलर जौन रिलीज भइल बाटे ओकरा बारे में हम एगो और बता दी कि तबादला जौन फिल्म बाटे ये फिल्म के आस लगावले रहे लोग बहुत दिन से कि आखिर कैसन फिल्म हुई। सही बात बाटे, तबादला में पवन सिंह ही पुलिस अफसर के रूप में नजर आ रहा बने और उनकरे तबादला के बाद वो जाके कुछ क्रिमिनल लोग के माध्यम से कई जा रहा बटे। जी हाँ, डायलॉग भी बहुत ही जबरदस्त तरीका से पेश कल गई बटे। और रुआ लोग ये भी जान जाई कि ये फिल्म जौन बाटे जबरदस्त तरीका से बनल बा, लगभग सत्या टाइप के फिल्म बनल बा। कैसे कि एमें डायलॉग डिलीवरी जौन बा बहुत ही लाजवाब तरीका से पवन सिंह के लिए बने। अब समझ में आ गई बटे कि तबादला अगर होता तो तबादला हो पवन सिंह के नहीं खे, लेकिन तबादला के बात जरूर कल जाता टे वो जाके माफिया लोग के बारे में। जी हाँ, यह रहा से ट्रेलर रिव्यू ज़्यादा देखे खातिर रुआ लोग इंटरटेन भोजपुरी पर उनका ट्रेलर आ गई बटे, रुआ लोग देख सकते नहीं ओकरा